झारखंड की तमाम उन माताओं को, उन बहनों को और तमाम हमर काकी, नानी, दादी, हमर काकू, हमर बाबा और तमाम उगिदर छोआ सबके जे सब कुछ भुलाए के लड़ा हलथिन ई भाषा आंदोलन में। जे नारा दियल गेलै कि बोकारो धनबादे 14 चुआड़ी भाषा नहीं चलतो, बोकारो धनबादे भोजपुरी मगही नहीं चलतो, उ नारा टाई सफल भेलै, सही में नहीं चलतो। और 25 दिसंबर के हमनी है बिरसा चौक में नया मोड़ में बोकारो में हमनी हियाँ पुतला दहन कर लिए पहला और हमें बिगुल फूकल गेलै। झारखंडी भाषा संघर्ष समिति के निर्माण भेलै, पूरा झारखंडे झारखंडी भाषा संघर्ष समिति फैललै और हमनी लड़ाईटा आइ जीत गेलियै। जैसन चोरी छुपे मुख्यमंत्री राती राती नोटिफिकेशन देलथुन कि भोजपुरी मगही हो जाएगा, वैसने चोरी छुपे राती राती नोटिफिकेशन हटाए भी देलथिन। और जैसन भी सरकार नहीं मनवे पारते ये बात अगर कहे कोई प्रवक्ता है कि जमेम के कि हम लोग जनभावना का सम्मान किए, तुम कहे चाहिए कि अगर तोहनी जनभावना के सम्मान करल हला तो हमार माई सब रोडे काहे हलथिन, हमार माई सब भौजी काकी दीदी बहन बूढ़ा बूढ़ी सब जो रोडे हलथिन तो कौन चीज जनभावना जी। ई कोई भी हाल में कोई पार्टी या कोई सरकार के क्रेडिट लिए वाला ना है और ना देबै। हमनी लड़लियै, झारखंड के तमाम जनता लड़ल है, हमर काकू काकी लड़ल है, हमर माय भौजी लड़ल है, हमर दीदी लड़ल है, इगला लड़लथिन और इगला जीतलथिन। और आर कह दै है एक लड़ाई जीतलियै, बाघक मुँह खून लागल है, एखन आर मास खाना है, 1932 लाना है, खतियान आधारित स्थानीयता लाना है, जहाँ 64 है वहाँ 64 हतै, जहाँ 54 है वहाँ 54 हतै, जहाँ 55 है वहाँ 55 हतै, मने खतियान आधारित स्थानीय हतै। और इगला नहीं चलते मुख्यमंत्री जे करला और दोबारा ई गलती नहीं करिए। कते कते हम कह लियो वह कह लियो कि हमर बात माने हतो और मुँहे काटा गोड़े टाने हतो, आखिर टाने भेलन मुख्यमंत्री एकरा की बेकार में करा कि गलती करा नहीं करा। झारखंडी सरकार लगा झारखंडी जनमानस के सम्मान करबा तो बेस रहते। और तमाम झारखंड के युवा कह दियल चाहिए एक लड़ाई जीतलिए, एखन ढेर लड़ाई जीतना है और झारखंडी जौन लड़ाई टा लड़ल है उटा जीतल है, खतियानो टा जीतबै। जोहार झारखंड, जय झारखंड। नया मोड़ में आपने चप्पल त्याग दिया था, कहा था कि जब तक आंदोलन चलेगा चप्पल नहीं पहनेंगे। अभी आप कह रहे हैं कि 1932 जब तक लागू नहीं होता है तब तक आप आंदोलन तक रहेंगे, तो क्या चप्पल नहीं चप्पल या फिर 32 तक चप्पल नहीं पहने? नहीं, मैंने हम जो एक क्रिया खा ली कि जब तक भोजपुरी मगही वापस नहीं तो चप्पल नहीं पिनबो, वापस भऽ गेलो चप्पल पिनबो, ओकर बाद नया कोनो क्रिया खाते ने। जब तक क्रिया नहीं खेबै हम चप्पल ई खातिर नहीं खोल रही कि हम देखावा करे, चप्पल ई खातिर खोल रही कि हमर बूढ़ा पुरखा जखन कुछ ना हलै, गाड़ी ना हलै, फेसबुक ना हलै, मोबाइल ना हलै, तखन ओसब लड़ल हलथिन तो कौन कष्ट झेला हलथिन, तो कष्ट तो हम देखल चाहल, इसलिए हम चप्पल नहीं पहन। ने भी आंदोलन किया था तो वो भी खाली पैर, मूर्ति भी खाली पैर है, तो वही कष्ट हम देखे चाहल कैसे कष्ट हो। जते कष्ट हमर बड़ बूढ़ा पुरखा ई राष्ट्र बनलथिन ओते कष्ट ईटा बचबे के हते हमनी प्रण कर लेली, चाहे जते लड़े हते खतियानो खातिर लड़बे, नया कोनो प्रण लियल जीते, नया कोनो क्रिया खाइल लिए। हेमंत सोरेन के की कहल चाहबा? ओ धन्यवाद, thank you. कोई धन्यवाद, कोई धन्यवाद thank you ना, कोई मुख्यमंत्री, कोई मंत्री, कोई विधायक के धन्यवाद thank you ना। धन्यवाद हमर माय के, हमर काकी के, हमर भौजी के, हमर दीदी के धन्यवाद, हमर काकू के धन्यवाद, हमर मामा के। कोई मुख्यमंत्री और मंत्री विधायक के धन्यवाद ना। लड़लिए तो जीतलिए, फ्री में गिफ्ट नहीं मिलल है। श्रेय कहाँ जीते? आंदोलन के श्रेय कहाँ जीते? आंदोलन के श्रेय बोकारो धनबाद झारखंड के तमाम माय काकी भौजी बार बार कह रही उठे जीते और ककरा जीते, सबके जीते जे लड़ल हथिन, जे नायो लड़ला फेसबुके लिखला ओकरो जीते और भोजपुरी मगही वाला ओक जीते, न सब उकसैतला न हमने यार लड़ते। ई जीत के बाद जे भोजपुरी बोलने वाले हैं, मगही बोलने वाले हैं, अंगिका बोलने वाले हैं, आपसे नाराज हो जाएंगे। नाराज भेवे दी, रागे दी, रुसे दी, मुँह फुलवे दी, पेट फुलवे दी, हमर बापे की हम अपन लोग खातिर लड़ा हलो, हमर लोग तो खुश ने। घरे बाबू तो बाहरे बाबू, हमर घरे के लोग हमर से खुश रहता तो गोटे गांव खुश रहता, ओकर नाराज नहीं भेले भेले हमर कोनो नहीं जाए। झारखंडी भाषा संघर्ष समिति के सब साथी सबके हुल जोहार। आज हमरी के संघर्ष के नतीजा है कि सरकार धनबाद और बोकारो से मगही भोजपुरी के क्षेत्रीय भाषा के दर्जा से हटैले। एकर लिए जितना भी हमरी के आंदोलनकारी साथी माय बहन भाई सबके हुल जोहार। आ रहे एकता रहे संघर्ष हमरी के हमेशा बरकरार रखना है। एकर में जितना भी लोग सहयोग करल है सब के हुल जोहार, सब मीडिया साथी के हुल जोहार। जय हो जय जय हो।